सो हेलो एंड welcome, जय जोहार, राम राम। सीजी 11 के रहइया गुम्मू मोर नाम। और आज के ब्लॉगिंग शुरू करथन लेके भद्रकाली के नाम। तो जय भद्रकाली सरकार, जय भद्रकाली। तो संगवारी हो, आप मन ला नवा बछर अउ छेरछेरा तिहार के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामना। और आज जाथन हमन भिलाई, नहीं भैया? तो अभी हमन के ट्रेन आए में थोड़ा सा विलंब, लेट चलत हे थोड़ा सा हल्का। तो आप मन बने रहो हमर ब्लॉग के साथ में। तो फाइनली हमर ट्रेन घंटा इंतजार करे के बाद, हाँ। तो हमर लक्ष्मी भैया अभी का बोलते हैं, छेरछेरा के रोटी खात हे। अभी जात हूँ, तब महतारी जोर लगा अभी लंबा समय। मित्र के महतारी। तो बैठ के अभी का कहिथे भैया, एला भुला जात हँव मैं जी। ऐ, का कहिथे, भुला जात हँव मैं। का बोलथे एला? भुला जात हँव मैं। ठेठरी आने होथे जी। जिग्गम कथे भैया, जिग्गम। मैक्सी चिंगम। सब कर केले के लिए चिंगम किधर, मैं नाम भुला जात हँव यार, का कहिथे बढ़िया। ओ, ये तो फाइनली हमन अभी रायपुर पहुंच गए हैं और रायपुर ले हमन जाबो कुम्हारी, तो अलग ट्रेन में चढ़बो और हमन के ट्रेन अभी आए नहीं है, तो वेट करबो हमन स्टेशन में। अभी फिलहाल दूसरा ट्रेन में बैठ के वेट करबो। हाँ दादा, करीबी सूत्र के अनुसार हमें पता चला है कि हम जिस ट्रेन से जाने वाले हैं, वो ट्रेन 5 किलोमीटर में 1 घंटे से खड़ा हुआ है। हमको बोका बना रहा है ट्रेन। अरे साला, तुम लोग पागल है क्या? इस बारे में आप कुछ कहना चाहेंगे लक्ष्मी भैया? भूख लगा है अभी मेरे को। बेचारा भूख लागथे ना तो बिट्टा जाथे का, समझ सकत। भिनसरहा निकले हन यार, केप केप करत भगवान कसम पेट। का करबे, खाबो जात हन। तो जुड़े रहो हमर ब्लॉग में, ठीक है? आगू का का होही बताबो तुमन ला, ठीक? फाइनली रायपुर से हमन जात हन कुम्हारी और उनकी ट्रेन चल पड़िस कुम्हारी की तरफ। उसका भी सिग्नल हो गया होगा। फाइनली हमन कुकदा, कुकदा का कथे गाँव यार? नहीं जाना भाई, महुआ। कुकदा है, कुकदा। कुकदा पहुंच गए हैं फाइनली। कहाँ पर जाना है, तेहू नहीं जाना था ना। और कहाँ में जाना है पता भी नहीं हमन ला। तो देखथन आगे कहाँ जा पाथन। ये हरे कुकदा। लक्ष्मी भैया के कहना है कि अभी खाना जस्ट बगल में एक जगह कुछ होत हे कार्यक्रम होत हे, का कह रहे भूख के मारे कि खाना खा के आता चल। बिना मरनी वाला भात खावत हे, मरनी वाला। छी ससुर। का तो मोर ये तो किस्सा ही नहीं है जी कि बिन गलती के लात खाए और बिन नेवता के भात खाए एक बरोबर है। तो भैया लात नहीं खाना है ना, भात सागो नहीं, भात नहीं खाना है। सही पकड़े हैं। सोचता काम नहीं करना है फिलहाल वा। अब जिहाँ जाबो तिहाँ भात साग दिही ना गा, खाबो ना हदक के गा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? दिन भर के खाए नहीं है। और हमर भैया केप केप करत हे मछरी बरोबर। इसना है, जाने। चला चलथन ना, आगे देखते रहो आप मन। तो फाइनली ये है हाय, जहाँ हमन के काम, कल भागवत के काम चलही। अभी पंडाल बने के तैयारी चलत हे चारों तरफ। तो देखत रहो आप मन, बने रहो हमर वीडियो के साथ में। तो अभी हमन हावन कुकदा और हमन ले गए हैं कल के डेट काम पर थोड़ा सा सिम। एयरटेल। एयरटेल के, जो कि यहाँ जीवन के साथ भी, जीवन के बाद भी। ओ एलआईसी कह रहे भैया। नहीं, झूठ बोल रहा है। नहीं, एयरटेल भी। एलआईसी के लिए एयरटेल में जोड़ते बताए। वो का बोलते? ते विज्ञापन वाला ठीक नहीं है यार, बता दूँ तोला। बता दें हम, अभी हमन किंदरत हन कुकदा के रोड में, जो कि काफ़ी अच्छा है। यहाँ एक ठो बात बहुत अच्छा लगिस यार कि स्वेटर तो हमन इसने खाली नाम में पहने हैं, यहाँ ला उतना ज़्यादा ठंड वंड लगत नहीं है भाई, जैसे कि हमर वहाँ ना ज़्यादा ठंड लगथे। और बस ठीक है, अच्छा है गाँव, घूमत हन, कल बिना पता ज़्यादा चलही। तो अभी जाके कुछ टाइम बाद खाना वाना खाबो, नहीं तो महाराज जी से भी मिलबो। कल के काम को लेके कुछ बातचीत, वार्तालाप करबो अपन। तेकर बाद अपन शयन कक्ष में जाबो जी हम। कल आराम भी करना है, दिन भर हटंग हटंग रंगे ना दिन भर के सुबह के। तो जाबो तो ठीक है, तब तक के लिए अभी आप ब्लॉग में बने रहो आप मन, ठीक। तो एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर ब्लॉग में। तो भैया हमन के खाना पीना हो गए है, रात भर दिन भर के निकले रहेन, खाए पीस मस्त करिस बिचारी ह, दीदी ह हमर एक झन रिहिस ते ह, सेवा सत्कार करिस। का भैया, ओकर सेवा सत्कार ला कत्ता पॉइंट देबे होता? बहुत अच्छा भैया, पानी दिस। हाँ। तो भात दिस, तो साग दिस, तो बैठे रहेन। हाँ। कोई भोकवा सही। हाँ। खा ले वैसे कही तो खा, ठीक रहिस हे। अचार तको दे रहिस। लेकिन तै तो नहीं खाए भैया। अचार मैं नहीं खाए ना। डॉक्टर मना करे ही। किसे? कुछ चलत हे, करे हे, चलत हे थोकन अभी। इसमें तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। तो आप मन से निवेदन, आग्रह कि मोर चैनल ला सब्सक्राइब और कमेंट, शेयर, जितना से ज़्यादा शेयर कर सको अपन दोस्त यार, दाई ददा, बहनी, मौसी, फूफा, जेला टूरा गा गता मसा कर दो, सब कति बा बगरा दो। और हमर एक ठा और चैनल है, महतारी यूट्यूब चैनल, ओला भी सब्सक्राइब कर दो भैया, बहुत कृपा होही आप मन के। तो यही गुजारिश के साथ मैं और आपके गुम्मू 0.3 के साथ जय जोहार, राम राम।